संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ। आज के नया ब्लॉग वीडियो में स्वागत है आप मन के। और संगवारी हो, मोर चैनल में नया आए हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर से करहू। अभी बज गे हावे 10:30 और मैं अभी का बनात हो दिखात हो आप मन ला। और मोर बेटो ला तो अभी सुला दे हो संगवारी हो। बनात हो अभी चावल पापड़, इतना सारा घोले हो। कल बनाए रहे हो संगवारी हो, पूरा खत्म हो गे, ज़्यादा नहीं बनाए रहे हो। कल बनही कि नहीं करके बना के देखत रहे हो। और एमे मोर खट्टा भाजी और चना दाल उबलत हे। ए दे संगवारी हो, इतना सारा बन गे हेवे। संगवारी हो, अभी बज गे हावे 1 और मैं अभी तक बनातेच हूँ संगवारी हो पापड़। थोड़ा सा टाइम लगथे एला बनाए में। इतना सारा बने हे अभी बस, अभी इतना सारा मोर बचेच हे, दे बनत हे। और इती संगवारी हो, मैं बना हूँ खट्टा भाजी और दाल। संगवारी हो, बहुत ज़्यादा गर्मी लगत हे यहाँ ना, पंखा नहीं है, काबर कि जब गैस चलत रहिथे ना तो पंखा चालू भी नहीं कर सकन। और देखथन कुछ कूलर वूलर लगाहूँ करके बोलत रहिस पतिदेव हा, वो अभी काम करत हेवे, मोला चिल्लात रहिस हे, कहाँ ये सब काम करे में लग गे हस करके। लेकिन ये सब बरसात पानी में अच्छा लगथे संगवारी हो खाए में। और मैं हा वहाँ मोर दादी मम्मी मन हा बनाए ना, त मोला ये सब बनाए के बहुत शौक लगथे, तो यही नाम से मैं बनात हूँ एला। तो चलो संगवारी हो, खाना वाना बनाए के बाद, फ्री होए के बाद मिलत हूँ। तो अभी दोपहर के बज गे हावे, देखो कितना बजत हे, 1:30 बज गे संगवारी हो। और मोर अभी पापड़ ह लास्ट एक दो ठो बाचिच हे। और मोर बेटू एती खेलत हे, दिखाथो आप मन ला। एती कान्हा सोवत नहीं है संगवारी हो, एला खेलात खेलात बनात हो। ओकर बुआ एदे सो गे हेवे, तो ओला लाते लात में मारत हे। कैसे मस्ती कर रहा है? और मोर पापड़ ह संगवारी हो एदे एक दो ठो बाचेच हेवे, इतना सारा बन गे हे। फिर एला सुखाहूँ। एदे बाबू बर गरम पानी करत रहे मैं हा। एक के ऊपर एक डालत हो संगवारी हो, जगह नहीं है करके। अब जल्दी जल्दी बनात हो, अब एकदम असकट लग गे और गर्मी भी लगत हेवे। मोर पति देव ह मोर चिल्लात भी रहिस, मत बना करके, टाइम लगथे करके। और ये दे मोर चावल ला कुकर में बनाओ संगवारी हो। आज खाना ला पसाए वाले, काबर कि जेमे खाना बनाथो ना, ओ वाले गंजी में मेहा पापड़ बनाथो करके। अब ये दे मोर बेटू। अरे वाह, अरे वाह, अरे वाह, अरे वाह। संगवारी हो, कल मैं बनाए रहे हूँ थोड़ा से पापड़ ला, तो ओला रात को ही अच्छा से सूखे नहीं रहिस, लेकिन तलवा के खा डलिस हवे, तो खत्म हो गे करके आज बनात हो संगवारी हो, अच्छा लगत बोलिस तो। और अभी तो एकदम धूप है बाहर, तो गर्मी बहुत ज़्यादा लगत हेवे। और अभी खाना वाना मोर बन गे हेवे, अभी पति देव करत हे काम, और पापा शायद बाहर में बैठे हावे, और मम्मी तो अपन दुकान में है, हर्षिता ह सो हे, सब अपन अपन काम में है संगवारी हो, और मैं भी अपन काम में लगे हुए हूँ। आ रही हो, अभी बज गे हावे 2 बज के 40 मिनट हो गए संगवारी हो। अभी खाना वाना खाए नहीं हन हमन तो, पति देव ह करत हे काम और मोला भूख नहीं लगत हे अभी। और मोर बेटू एदे सो के उठिस हे तो खेलत हे। कैसे भैया खेल रहे? खेलत हे संगवारी हो, बोल दे। बाबू अब मरियाए ला सीख गे संगवारी हो, तो ह खेलत हेवे। और अभी बाबू ला भी थोड़ा देर के बाद खिलाहूँ मैं सेरेलैक्स, जो घर में बना हूँ मैं हा। अगर नहीं देखे हो तो नेक्स्ट आगे के ब्लॉग में डाले हूँ, ओमे आप मन ला देखे बर मिल जाही घर में कैसे बना हूँ मैं सेरेलैक्स ओला। संगवारी हो, अभी शाम के बज गे हावे 6:30, और ये दे मोर बेटू एती सोए हावे, ओला सुला दे संगवारी हो। अब ओकर उठे के भी टाइम हो गे, और मैं अभी बनाहूँ आलू के सब्जी, तो एदे काटे बर आलू लाहूँ। तो चलो काटे के बाद मिलथों आप मन ला। आलू के भुजिया और रोटी बनाना है मोला, तो चलो बने रहो वीडियो में। तो मोर आलू के सब्जी बन गे। अउ एदे एती मोर बेटू उठ गे ना बेटा, आज इतना सोए संगवारी हो कि मालिश भी नहीं हो पाइस एकर। क्या खेल रहा है? कब? हाँ, हाँ। आज मालिश नहीं होए संगवारी हो बाबू के, अभी सो के उठत हे और अभी 7:45 हो गे हे और मोर आटा भी गुना गे हे, तो फिर मैं रोटी बना देथों पहली। और टाइम रही तो आज मालिश होही, नहीं तो फिर आज स्किप, आज नहीं हो पाही लगत हे एकर मालिश। तो एकर दादी रात को आही त करही। और बहुत ज़्यादा गर्मी लगत संगवारी हो। तो चलो रोटी वोटी बनाए के बाद मिलथों। संगवारी हो, मोर खाना पीना बन गे और पति देव ह दूध नहीं लाए आज, रात को आही तब लाही दूध, तब फिर ओला बस पकाए के बाकी रही। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही, मिलथों नेक्स्ट वीडियो में। जब तक के लिए राधे राधे। और मोर चैनल में नया आए हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर से कर दो। जब तक के लिए राधे राधे।